ऐन इश्क समंदर चढ़ गया फलक ते कित वल जहाज कची वेहू अकुल फिक्र दे डूंडे नू चा पहले पूर बुड़ी वेहू कड़किन कपड़ पवन लहरां जत वहदत विच वड़ी वेहू जिस मरने थी खलकत डरदी बाहू आशिक मरी ता जीवे हू। इश्क जो समुद्र आसमान ताईं पहुंची चुको है मारिफत जे जहाज़ के किथे लंगर अंदाज़ कजे अकुल ऐं फ़िक्र जी ॿेड़ीअ खे त पहिरें ई पूर में ई ॿोड़े छॾिजे। इश्क जे दरिया में त कुननि जा कड़का आहिनि लहरूं लस लेट आहिनि उन करे उन वहदत वारे दरिया में दाख़िल थियणो आहे। ऐं बाहू जंहिं मरण खां माण्हू बि ड्रिजनि था आशिक़ उते ई फ़ना थी बका हासिल कनि। ऐं इश्क जी बाह हॾां दा ॿालण आशिक़ ॿ सिकेंदे हू घत के जान जिगर विच आरां वेख कबाब तलेंदे हू सरगर्दां फिरे हर वेले खून जिगर दा पींदे हू होई हज़ारां आशिक़ बाहू पर इश्क नसीब कहींदे हू। तर्जुमो इश्क जी बाह हॾिन जलाइण सां ॿरे थी ऐं सिर्फ़ आशिक़ी वेही सेकिन था। ये हकीकी आशिक़ पंहिंजे जान जिगर में बाह जे आड़ाह ते कबाब पचाइनि उहे आशिक़ पंहिंजे जिगर जो खून पीअनि था ऐं हर वक़्तु हैरान सरगर्दान फिरंदा रहनि था। ऐं बाहू ईअं त हज़ारे आशिक़ थी गुज़रिया आहिनि लेकिन ज़ाती इश्क त कंहिं ख़ुशि नसीब खे ई हासिलु थियो आहे। सुभान अल्लाह।